వక్రతుండ మహాకాయ కోటి సూర్యస్తమప్రభ నిర్విఘ్నం గురు మే దేవ సర్వకార్యేషు సర్వదా. ఓం శ్రీ గురుభ్యో నమః. హరి ఓం. గణానాం త్వా గణపతిం హవామహే కవిం కవీనాముపమశ్రవస్తమం జ్యేష్ఠరాజం బ్రహ్మణాం బ్రహ్మణస్పదాన శృण्वन्नोतिभिश्रीदसादनं प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती वीणाममित्रवधू. गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. श्रीगुरुभ्यो नमः. हरिः ओम्. ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्. ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्. ॐ साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्सुः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणि नमोऽस्तुते. ॐ शान्ति शान्ति शान्तिः. त्र्यम्बकैर्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. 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 ॐ त्र्यम्बकैर्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ त्र्यम्बकैर्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. त्र्यम्बकैर्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. त्र्यम्बकैर्यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्. ॐ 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 शान्ति शान्ति शान्तिः. ఓం శ్రీ సాయినాథాయ నమః. ఓం శ్రీ లక్ష్మీనారాయణాయ నమః. ఓం శ్రీ కృష్ణరామశివమారుద్యాది రూపాయ నమః. ఓం శేషశాయినే నమః. ఓం గోదావరి దడ శిరడి వాసినే నమః.
ॐ भक्तहृदयाय नमः। ॐ सर्वहृदयवासिने नमः। ॐ भूतावासाय नमः। ॐ भूतभविष्यद्भाववर्जिताय नमः। ॐ कालातीताय नमः। ॐ कालाय नमः। ॐ कालकालाय नमः। ॐ कालदर्भदमनाय नमः। ॐ मृत्युञ्जयाय नमः। ॐ अमृत्याय नमः। ॐ आत्महत्याभयप्रदाय नमः। ॐ जीवाधाराय नमः। ॐ भक्तावनसमर्थाय नमः। ॐ भक्ता समर्थाय नमः। ॐ भक्तावन प्रतिज्ञाय नमः। ॐ अन्नवस्त्रदाय नमः। ॐ आरोग्यक्षेमदाय नमः। ॐ धनमाङ्गल्यप्रदाय नमः। ॐ रुद्धिसिद्धिदाय नमः। ॐ पुत्रमित्रकलत्रबन्धुदाय नमः। ॐ योगक्षेमवहाय नमः। ॐ आपद्बान्धवाय नमः। ॐ मार्गबन्धवे नमः। ॐ मुक्तिमुक्तिस्वर्गवर्गवर्गदाय नमः। ॐ प्रियाय नमः। ॐ प्रीतिवर्धनाय नमः। ॐ अन्तर्यामिने नमः। ॐ सच्चिदात्मने नमः। ॐ नित्यानन्दाय नमः। ॐ परमसुखदाय नमः। ॐ परमेश्वराय नमः। ॐ परब्रह्मणे नमः। ॐ परमात्मने नमः। ॐ ज्ञानस्वरूपिणे नमः। ॐ जगत्पित्रे नमः। ॐ भक्तानां मातृपितामहाय नमः। ॐ भक्ताभयप्रदाय नमः। ॐ भक्तभाराधीनाय नमः। ॐ भक्तानुग्रहकातराय नमः। ॐ शरणागतवत्सलाय नमः। ॐ भक्तिशक्तिप्रदाय नमः। ॐ ज्ञानवैराग्यदाय नमः। ॐ प्रेमप्रदाय नमः। ॐ संशयहृदय दौर्बल्य पापकर्मवासना शेखराय नमः। ॐ हृदयग्रन्थिभेदकाय नमः। ॐ कर्मदंसिने नमः। ॐ शुद्धसत्त्वस्थिताय नमः। ॐ गुणातीतगुणात्मने नमः। ॐ अनन्तकल्याणगुणाय नमः। ॐ अमितपराक्रमाय नमः। ॐ जैने नमः। ॐ दुर्दर्शाशोभ्याय नमः। ॐ अपराजिताय नमः। ॐ त्रिलोकेषु स्कन्दिहृदये नमः। ॐ असख्यरहिताय नमः। ॐ सर्वशक्तिमूर्तये नमः। ॐ स्वरूपसुन्दराय नमः। ॐ सुलोचनाय नमः। ॐ विश्वमूर्तये नमः। ॐ अरुभाख्यदाय नमः। ॐ अशुद्ध्याय नमः। ॐ सूक्ष्माय नमः। ॐ सर्वान्तर्यामिने नमः। ॐ मनोवाकतीताय नमः। ॐ प्रेममूर्तये नमः। ॐ सुलभदुर्लभाय नमः। ॐ असहाय सहायाय नमः। ॐ अनाथनाथदीनबन्धवे नमः। ॐ सर्वपराप्रदे नमः। ॐ अकर्माणेककर्मसुकर्मिणे नमः। ॐ पुण्यश्रवणकीर्तनाय नमः। ॐ तीर्थाय नमः। ॐ वासुदेवाय नमः। ॐ सदां हृदये नमः। ॐ सत्यपारायणाय नमः। सत्यनारायणाय नमः। ॐ सत्परायणाय नमः। ॐ लोकनाथाय नमः। ॐ भावनानकाय नमः। ॐ अमृतांसवे नमः। ॐ भास्करप्रभाय नमः। ॐ ब्रह्मचर्यधर्याधीश्वरदाय नमः। ॐ सत्यधर्मपरायणाय नमः। ॐ सिद्धेश्वराय नमः। ॐ सिद्धसङ्कल्पाय नमः। ॐ योगेश्वराय नमः। ॐ भगवते नमः। ॐ भक्तवत्सलाय नमः। ॐ सत्पुरुषाय नमः। ॐ पुरुषोत्तमाय नमः। ॐ सत्यतत्त्वबोधकाय नमः। ॐ कामादि सर्व अज्ञानदंसिने नमः। ॐ अभेदानन्दानुभवप्रदाय नमः। ॐ सर्वतमसम्मदाय नमः। ॐ श्री दक्षिणामूर्तये नमः। ॐ श्री वेङ्कटेशरमणाय नमः। ॐ अर्पुणान्दाचार्याय नमः। ॐ प्रपन्नार्तिहराय नमः। ॐ संसार सर्वदुःखक्षयकराय नमः। ॐ सर्वतोमुखाय नमः।
ॐ सर्वान्तर्बहिस्थिताय नमः। ॐ सर्वमङ्गलकराय नमः। ॐ सर्वोभीष्टप्रदाय नमः। ॐ समरससन्मार्गस्थापनाय नमः। ॐ श्री समर्थ सद्गुरु साईनाथाय नमः। ॐ अखण्डकोटि ब्रह्माण्ड नायक राजाधिराज श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। ओम शांति शांति शांति। ओम नमः शिवाय। नमः पार्वतीपतये। हर हर महादेव। सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुन उज्जयिन्यां महाकाल ओंकार अमलेश्वरं वैद्यनाथं च चाभिन्यां भीमशंकरं पेदुबन्धे तु रामेशं नागेशं दारुकावने आरण्याकान्तो विशेषं त्र्यम्बकं आत्मी गौतमी तटे हिमालये तु केदारं उष्मेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिङ्गानि सायं प्रातः पठे नरः सप्तजन्मकृतः पापं मलिना विनश्यति इति 12 ज्योतिर्लिङ्गस्तोत्रं सम्पूर्णम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ गणानां त्वा गणपतिगं हवामहे कविं कवीनाम् उपमस्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनः शृण्वन्नोतिभिश्रीदसादनम्। ॐ महागणपतये नमः। ॐ नमो भगवते रुद्राय। ॐ नमस्ते रुद्रमन्यपोतोदिशवे नमः। नमस्ते अस्तु तन्मने बाहुभ्यां तते नमः। यातेषु शिवतमा शिवं बहूवते धनुः शिवाशरभ्या जातपदया नो रुद्रमृडया याते रुद्रशिवा तनूरघोरा पापदाशिनी तया नस्तनुभाषन्तमया गिरिशन्ताभिचाकर्षीः यामिषं गिरिशन्दहस्ते विवर्षस्तवे शिवां गिरित्रतां कुर्माहिकं से पुरुषं जगत् शिवे नवजसात्वा गिरिशाच्चावधामसि यथा न सर्वमिज्जगदक्ष्मकं सुमना असत् अद्य वोचति भक्ता प्रथमो दैव्यो विशत् अहीगञ्च सर्वान् जम्बयन् सर्वा आश्रयातु धान्यः असभ्यस्ताम्रोर्णूत बब्लुस्वमङ्गलः ये क्षेमागं रुद्रावितो दक्षुश्रुतासकस्रशोभेशा ब्रह्मेदये महे असभ्यो वसत्पतिनीलग्रीभो विलोकितः उदैनं गोपा अधिशन्नजन्नुदहार्यः उदैनं विश्वाभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षामीदुषेः ततो ये अस्य सत्त्वानोऽहं तेभ्यो करन्नमः प्रमुञ्जधन्वनस्वमुभयोरात्मियोज्यां याश्यते हस्ते शपपराता भगवो वप अपतत्यदनुस्वगं सहस्राक्षाशतेषु ते निशीर्य शल्याणां मुखा शिवो न सुमना भव विद्यं तनुकपर्दिनो विशल्यो बाणभागं मुत अनेशन्नस्येषव आवृत्तिनिषङ्गतिः याते हेतिर्मेतुष्टमहस्ते बभूव ते धनोः तयास्मान् विश्वतस्मै यक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्वायुधायानाथताय धृष्णवेः उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्मने परिते धन्मनो हेतिरस्मान् मृणक्तु विश्वतः अतो येषु दुस्तवारे अस्मन्निते हितं नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यभागवेशे नान्ये दिशान्त्यपतिगे नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतिगे नमो नमः सस्मिञ्जराय तुषीमते पतिहीनां पतिगे नमो नमो बब्लुषाय विव्याधिनेन्नानां पतिगे नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतिगे नमो नमो भवस्य हेत्यै जगतां पतिगे नमो नमो रुद्राय तथाविने क्षेत्राणां पतिगे नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतिगे नमो नमो रोगिताय सपतिगे वृक्षाणां पतिगे नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतिगे नमो नमो भूवन्तये वारिवस्कृताय औषधीनां पतिगे नमो नमः उच्चैर्घोषाय कृन्दयते पत्नीनां पतिगे नमो नमः कृत्स्नभीताय धावते सत्त्वनां पतये नमः।
नमः सहमानाय व्याधिनीनां पतिगे नमो नमः ककुबाय निषङ्गिने स्त्रीणानां पतिगे नमो नमो निषङ्गिनेषु धृमते तस्कराणां पतिगे नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतिगे नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतिगे नमो नमः स्त्रिकाभिभ्यो जिगावंसद्भ्यो मुष्णतां पतिगे नमो नमः उष्णेशने गिरिचराय कुलिञ्जानां पतिगे नमो नमः इषुमद्भ्यो धन्वाभिभ्यश्वो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्वो नमो नमः स्यद्भ्यो विद्यद्भ्यश्वो नमो नमः आसीनेभ्यः शयानेभ्यश्वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यश्वो नमो नमः तिष्ठद्भ्यो दावद्भ्यश्वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्वो नमो नमो अश्वेभ्यो शबदिभ्यश्वो नमः नमः आभ्यादिनीभ्यो विविद्यन्तीभ्यश्वो नमो नमो गुणाभ्यस्त्रिगम्मदीभ्यश्वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्वो नमो नमो भ्रातेभ्यो भ्रातपतिभ्यश्वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्वो नमो नमो महद्भ्यः शुल्लकेभ्यश्वो नमो नमो रतिभ्यो रथेभ्यश्वो नमो नमो रथेभ्यो रथपतिभ्यश्वो नमो नमः सेनाभ्यस्सेनानिभ्यश्वो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्वो नमो नमः स्तक्षभ्यो रथधारेभ्यश्वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्वो नमो नमः इषुकृद्भ्यो धन्मकृद्भ्यश्वो नमो नमो मृग्योभ्यश्वनेभ्यश्वो नमो नमः शोभदिभ्यश्वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतिगे च नमो नीलग्रीवाय च गन्धाय च नमः कपर्दिने च वृत्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च विशिष्टाय च नमो मीदुष्टमाय च युष्मदे च नमो कृस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीयसे च नमो वृद्धाय च संवृत्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे च अजिराय च नमः शीघ्राय च शीप्याय च नमः ऊर्म्याय च वस्पन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च अपकल्पाय च नमो जगन्याय च बुद्ध्याय च नमः सौम्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवसान्याय च नमो वन्याय च कक्षाय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेनाय च आश्रुताय च नमः शूराय चावविन्दते च नमो वर्मिणे च पुरोहिते च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय च हनन्याय च नमो दृष्टवे च प्रंशाय च नमो धूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने चेषु धिमते च नमः तीक्ष्णे च वेचायुधने च नमः स्वायुधाय च धन्वने च नमः स्तुत्याय च भत्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः स्तूत्याय च सरस्याय च नमो नाद्याय च वैशन्ताय च नमः कुव्याय च आवट्याय च नमो वर्षाय च वर्षाय च नमो मेध्याय च विद्याय च नमो ईन्द्रियाय च तप्याय च नमो वात्याय च रेश्म्याय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च ओम हर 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 नमः सोमाय च रुद्राय च नमः साम्राय च अरुणाय च नमः शंगाय च पशुपतये च नमो उग्राय च भीमाय च नमो अग्रेवदाय च दूरेवदाय च नमो मन्त्रे च हनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमः साराय च नमः शम्भवे च मयो भवे च नमः शंकराय च महेश्वराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः स्तीत्याय च फूल्याय च नमः वार्याय च नमः प्रतरणाय च उत्तरणाय च नमः तार्याय च लाद्याय च नमः शस्काय च भेन्याय च नमः सिकत्याय च प्रवाक्याय च नमः हिरण्याय च प्रपद्याय च नमः केकुंठिलाय च क्षयनाय च नमः कपर्दिनाय च पुलस्ते च नमः गोष्ठाय च गृह्याय च नमः तल्प्याय च गेह्याय च नमः काट्याय च गह्वरेष्ठाय च नमः हृदयाय च निवेश्याय च नमः पागं सभ्याय च रजस्याय च नमः शुष्याय च हृत्याय च नमः लोप्याय च लोप्याय च नमः ऊर्म्याय च सूर्म्याय च नमः पर्णाय च पर्णशब्दाय च नमो भग्रमाणाय च विघ्नते च नमः खिदते च प्रक्षिदते च नमो वाक्यरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विचिन्वत्केभ्यो नमः आनिर्हतेभ्यो नमः आमीवत्केभ्यः ग्रापे अन्धसस्पते दरिद्रनीललोकिता येषां पुरुषाणामेषां पशूनां माभेर्मा रोमो येषां किञ्चनामभत या ते रुद्र शिवा तनु शिवा विश्वाह वेशजे शिवा रुद्रस्य वेशजे तया नो मृडजीवसे इमागं रुद्राय तपसे कपर्दिने क्षैत्वीराज प्रपरामहे मतिं यथा न शमदद्विपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरं मृडनो रुद्रोतनो मैष्टदिक्क्षैत्वीराज नमसा विधेमते यश्चं चेयश्चं रायजे पिता तदुश्यामतवरुद्रप्रणीतौ मानो महन्नपदमानो अर्भगं मानो क्षन्नपदमान् उक्षितं मानोपदिव्यतरं मोदमातरं प्रियामानस्तनुभो रुद्ररीशः
मां लोके तनीयमानो आयुष्यमानो भविष्यमानो अश्वेश्वरीरिषः वीरान्मानो रुद्रभावितोपधीरविष्मन्तो नमसा विधेमते आरात्ते गोग्नवतपूरुषग्ने क्षैद्वीराय सुं नमस्मे ते अस्तु रक्षाचनो अतिशिदेव प्रगिताचन शर्म यच्चद्वै बर्हाः सुभिश्रुतं गर्तसदं युवानं मृगन्न भीममुपहत्तमुग्रं मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निवपन्तु सेनाः परिणो रुद्रस्य केतुर्मणत्वपरित्वेषस्य दुर्मतिरघायोः अवस्थिरा भगवद्भ्यस्तनुष्वमीड्वस्तोकायतनया मृडिया मीडुष्टमशोतम शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन निधाय कृत्यम्बसान आचरपिनाकं बिभ्रदागहि विकृत विलोकित नमस्ते अस्तु भगवः यास्ते सहस्रकं हेतयोन्यमस्मन्निवपन्तु ताः सहस्राणि सहस्रदा बाहुभोस्तव हेतयः ताशामीशानो भगवः पराचीनः मुखाकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रादिभूम्याहं तेषागं सहस्रे योजने वधन्मानि धर्मसे अस्मिन् महत्यर्नवे एन्दरिक्षे भव अधि नीलग्रीवाशिदिगण्ठा सर्पादः क्षमाचराः नीलग्रीवाशिदिगण्ठा देवकं रुद्रा उपश्रुताः ये वृक्षेषु सस्पिञ्जरा नीलग्रीवा विलोकिताः ये भूतानामधिपतयो विश्वासकपर्दिनः ये अन्येषु विविद्यन्ति पात्रेषु पिबतो जनान् ये पथां पतिरक्षे ऐलभृदा यव्विदः ये तीर्थानि प्रचरन्ति सकावन्तोऽनुशङ्किनः य एतावन्तस्य भूयागं सस्य दिशो रुद्रावितस्थिरे तेषागं सहस्रे योजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्यां ये हेन्दरिक्षे ये दिवि येषामन्नं वातो वर्षमिषवस्तेभ्यो दश प्राचीर्दश दक्षिणा दश प्रतीचैर्दशोदीचैर्दशोर्ध्वास्तेभ्यो नमस्ते नो मृडयन्तु तेयं दुष्मो यक्षणो द्वेष्टितम्बो जम्बे दधामि त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनं मुखभारतमेव वन्दनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नभ्यो अप्सुयो षधीषु यो रुद्रो विश्वा भुवनाभिवेश तस्मै रुद्राय नमो अस्तो तमुष्टुभियस्वेषु सुदन्भाजो विश्वस्य क्षैतिवेशजस्य एक्ष्वा महेशो मनसाय रुद्रं नमो ओभिर्देवमुसरं दुवस्य अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभे एष जोऽयं शिवाभिमर्शनः ये ते सहस्रमयितं पाशा मृत्योमर्त्याय हन्तवे तानि यज्ञस्य मायया सर्वानवेजामहे मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि प्राणानां ग्रन्थिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनान्येन आप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ओम शांति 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 हे ओम श्री साईराम। सिंदूरवदना गजानना सिंदूरवदना गजानना सिद्धिविनायक साई गजानना सिद्धिविनायक पाहि गजानना सिंदूरवदना गजानना सिद्धिविनायक साई गजानना सिंदूरवदना गजानना मूषिकवाहनं बालगजानन मृत्युञ्जयसुदं बालगजानना मूषिकवाहनं बालगजानन मृत्युञ्जयसुदं बालगजानना जय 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 हे गौरीनन्दन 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 पतिपुरीश्वर साई गजानना पतिपुरीश्वर साई गजानना सिंदूरवदना गजानना सिद्धिविनायक पाहि गजानना
मूषिकवाहनं बालगजानन मृत्युञ्जयसुत बालगजानन मूषिकवाहनं बालगजानन मृत्युञ्जयसुत बालगजानन जय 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 हे गौरीनन्दन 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 पतिपुरीश्वर साई गजानन पतिपुरीश्वर साई गजानन सिंदूरवदना गजानन सिंदूरवदना गजानन सिंदूरवदना गजानन। ओम श्री महागणपति की जय। मानस भजरे गुरु चरणं दुस्तर भवसागर तरणम् अति दुस्तर भवसागर तरणम् मानस भजरे गुरु चरणं दुस्तर भवसागर तरणम् अति दुस्तर भवसागर तरणम् गुरु महाराज गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय साईनाथ सद्गुरु जय जय सत्य साईनाथ सद्गुरु जय जय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुण शिवो अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुण शिवो ओंकारं भव ओंकारं भव ओंकारं भव ओम नमो बाबा ओंकारं भव ओंकारं भव ओंकारं भव ओम नमो बाबा मानस भजरे गुरु चरणं दुस्तर भवसागर तरणम् अति दुस्तर भवसागर तरणम् गुरु महाराज गुरु जय जय गुरु महाराज गुरु जय जय साईनाथ सद्गुरु जय जय सत्य साईनाथ सद्गुरु जय जय। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय शिवाय नमः ओम अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुणाचल शिव अरुण शिवो ओंकारं भव ओंकारं भव ओंकारं भव ओम नमो बाबा मानस भजरे गुरु चरणं दुस्तर भवसागर तरणम्। अम्ब सुंदरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब अम्ब सुंदरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब सर्वेश्वरी जगदीश्वरी माहेश्वरी अम्ब सर्वेश्वरी जगदीश्वरी माहेश्वरी अम्ब अम्ब सुंदरी गुणमंजरी शिवशंकरी अम्ब अम्ब सुंदरी गुणमंजरी शिवशंकरी अम्ब
कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोदरी अम्ब कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोदरी अम्ब अम्ब शंकरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब अम्ब शंकरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब सर्वेश्वरी जगदीश्वरी मागे अम्ब सर्वेश्वरी जगदीश्वरी मागेश्वरी अम्ब अम्ब सुंदरी गुणमंजरी शिवशंकरी अम्ब अम्ब सुंदरी गुणमंजरी शिवशंकरी अम्ब कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोदरी अम्ब कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोदरी अम्ब अम्ब शंकरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब अम्ब शंकरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब शशिशेखरी जगदीश्वरी माहेश्वरी अम्ब अम्ब सुंदरी गुणमंजरी शिवशंकरी अम्ब कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोदरी अम्ब कादम्बरी श्वेताम्बरी हरिसोदरी अम्ब अम्ब शंकरी परमेश्वरी शशिशेखरी अम्ब जय कैलासपदे शिवशंकरी जय कैलासपदे शिवशंकरी साम्ब सदा शिवशंभो साम्ब सदा शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो पट्टीश्वर शिव शंभो जय कैलासपदे शिवशंकरी जय कैलासपदे शिवशंकरी साम्ब सदा शिवशंभो साम्ब सदा शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो शैलेश्वरी करुणामय शंकरी शैलेश्वरी करुणामय शंकरी लिंगोद्भवकर शिवशंभो लिंगोद्भवकर शिवशंभो शैलेश्वरी करुणामय शंकरी शैलेश्वरी करुणामय शंकरी लिंगोद्भवकर शिवशंभो लिंगोद्भवकर शिवशंभो त्रिशूल जटाधर गंगाधारी त्रिशूल जटाधर गंगाधारी आलाहलधर शिवशंभो आलाहलधर शिवशंभो साम्ब सदा शिवशंभो साम्ब सदा शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो जय कैलासपदे शिवशंकरी जय कैलासपदे शिवशंकरी साम्ब सदा शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो शैलेश्वरी करुणामय शंकरी शैलेश्वरी करुणामय शंकरी लिंगोद्भवकर शिवशंभो लिंगोद्भवकर शिवशंभो त्रिशूल जटाधर गंगाधारी त्रिशूल जटाधर गंगाधारी आलाहलधर शिवशंभो आलाहलधर शिवशंभो साम्ब सदा शिवशंभो साम्ब सदा शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो पट्टीश्वर साई शिवशंभो
जय कैलासपति शिव शंकरी सांब सदा शिव शंभो वर्तीश्वर साई शिव शंभो वर्तीश्वर साई शिव शंभो वर्तीश्वर साई शिव शंभो देवी साई माँ देवी सरस्वती माँ देवी साई माँ देवी सरस्वती माँ दुर्गा भवानी माँ कालिका पालिनी माँ दुर्गा भवानी माँ कालिका पालिनी माँ जगदोधारिणी माँ जगदोधारिणी माँ साई दया करो माँ सत्य साई दया करो माँ देवी साई माँ देवी सरस्वती माँ देवी साई माँ देवी सरस्वती माँ दुर्गा भवानी माँ कालिका पालिनी माँ जगदोधारिणी माँ साई दया करो माँ सत्य साई दया करो माँ देवी साई माँ देवी सरस्वती माँ गुरुदेवा प्रिय देवा साई देवा दयामया गुरुदेवा प्रिय देवा साई देवा दयामया विभूति सुंदर शशांक शेखर विभूति सुंदर शशांक शेखर साई शंकर दया करो साई शंकर दया करो गुरुदेवा प्रिय देवा साई देवा दयामया गोकुल रंजन साई गोपाला गोकुल रंजन साई गोपाला रघुकुल भूषण साई रामा रघुकुल भूषण साई रामा हे मदनांतक दया करो हे मदनांतक दया करो गुरुदेवा प्रिय देवा साई देवा दयामया विभूति सुंदर शशांक शेखर साई शंकर दया करो साई शंकर दया करो गुरुदेवा प्रिय देवा साई देवा दयामया गोकुल नंदन साई गोपाला रघुकुल भूषण साई रामा हे मदनांतक दया करो हे मदनांतक दया करो गुरुदेवा प्रिय देवा
సాయి దేవా దయామయ. శంభో మహాదేవ మల్లికార్జున, శంభో మహాదేవ మల్లికార్జున, మంగళచరణ త్రిలోచన, శుభమంగళచరణ త్రిలోచన. పినాగపాణి పార్వతి రమణ, పినాగపాణి పార్వతి రమణ, శంభో మహాదేవ మల్లికార్జున. భవభయహరణ సనాతన, భవభయహరణ సనాతన, పార్థిపురీశ్వర పతిత పావన, పార్థిపురీశ్వర పతిత పావన, శంభో మహాదేవ మల్లికార్జున, మంగళచరణ త్రిలోచన. పినాకపాణి పార్వతి రమణ, శంభో మహాదేవ మల్లికార్జున. భవభయహరణ సనాతన, పార్థిపురీశ్వర పతిత పావన, పార్థిపురీశ్వర పతిత పావన, శంభో మహాదేవ మల్లికార్జున, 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 శంభో మహాదేవ మల్లికార్జున. ತಂಬೂರು ಮೀಟಿದವ ಪವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಂಬೂರು ಮೀಟಿದವ ಪವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಪವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ, ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರು ಚೇರಿದವ, ತಾಳವ ತಟ್ಟಿದವ ಸುರರು ಚೇರಿದವ, ತಂಬೂರು ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಂಬೂರು ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿದವ, ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿದವ ಕೆಳಹೃದಯ ಮೀಟಿದವ, ಗೆಜ್ಜೆಯ ಕಟ್ಟಿದವ ಕೆಳಹೃದಯ ಮೀಟಿದವ, ಗಾನವ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ, ಗಾನವ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ, ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ವಿಠಲನ ನೋಡಿದವ ವೈಕುಂಠಕ್ಕೆ ಓಡಿದವ, ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ, ಗಾಯನ ಪಾಡಿದವ ಹರಿಮೂರ್ತಿ ನೋಡಿದವ, ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ, ತಂಬೂರಿ ಮೀಟಿದವ ಭವಾಬ್ದಿ ದಾಟಿದವ. ओम श्री राम जय जय राम, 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 ओम श्री राम जय
जय जय राम। ओम श्री राम जय राम जय जय राम। सीताराम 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 सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। ओम श्री राम जय जय राम। ओम श्री राम जय जय राम। ओम श्री राम जय जय राम। सीताराम सीताराम सीताराम। राधे श्याम राधे श्याम राधे श्याम। ओम श्री राम जय जय राम। साई राम। साई राम। पद्मनाभ नारायण पद्मनाभ नारायण परितिवास नारायण परितिवास नारायण नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण नारायण साई नारायण नारायण साई नारायण नारायण साई नारायण। पद्मनाभ नारायण पद्मनाभ नारायण परितिवास नारायण परितिवास नारायण नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण नारायण साई नारायण नारायण साई नारायण। पद्मनाभ नारायण। हे परतिपुरीश प्रशांति वास सद्गुरु साई राम। हे परतिपुरीश प्रशांति वास सद्गुरु साई राम। सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम। हरे राम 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 साई राम हरे राम साई राम। हे अनाथ नाथ दीना बंधु सद्गुरु साई राम। हे अनाथ नाथ दीना बंधु सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम। हरे राम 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 साई राम हरे राम साई राम। हे परतिपुरीश प्रशांति वास सद्गुरु साई राम। हे परतिपुरीश प्रशांति वास सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम सद्गुरु साई राम। हरे राम हरे राम हरे राम हरे राम
हरे राम हरे राम हरे राम हरे राम हरे राम साईं राम हरे राम साईं राम हे अनाथ नाथ दीना बंधु सद्गुरु साईं राम हे अनाथ नाथ दीना बंधु सद्गुरु साईं राम सद्गुरु साईं राम सद्गुरु साईं राम हरे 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 राम साईं राम हरे राम साईं राम हे परतिपुरीश प्रशांति वास सद्गुरु साईं राम साईं राम राधिका जीवना कृष्ण जनार्दना राधिका जीवना कृष्ण जनार्दना राधे गोविंदा राधे गोपाला राधे गोविंदा राधे गोपाला श्री मधुसूदना श्री मधुसूदना नंदनंदना हे गोपिकारंजना नंदनंदना हे गोपिकारंजना मुरली मोहना मुरली मोहना श्री मधुसूदना श्री मधुसूदना कृष्ण कृष्ण श्री मधुसूदना कृष्ण कृष्ण श्री मधुसूदना राधिका जीवना कृष्ण जनार्दना राधे गोविंदा राधे गोपाला श्री मधुसूदना श्री मधुसूदना नंदनंदना हे गोपिकारंजना मुरली मोहना श्री मधुसूदना कृष्ण कृष्ण श्री मधुसूदना कृष्ण कृष्ण श्री मधुसूदना राधिका जीवना साई राम जय हो आंजनेय जय हो आंजनेय पवन कुमार आंजनेय पवन कुमार आंजनेय जय हो आंजनेय जय हो आंजनेय मारुगिराय आंजनेय मारुगिराय आंजनेय अदिबल भीमा आंजनेय अदिबल भीमा आंजनेय श्रीरामदूत आंजनेय श्रीरामदूत आंजनेय श्रीरामदूत आंजनेय श्रीरामदूत आंजनेय शरणं शरणं आंजनेय शरणं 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 आंजनेय शरणं शरणं आंजनेय शरणं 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 आंजनेय जय हो आंजनेय पवन कुमार आंजनेय जय हो आंजनेय मारुगिराय आंजनेय मारुगिराय आंजनेय
हरिबल भीम आंजनेय हरिबल भीम आंजनेय श्रीरामदूत आंजनेय श्रीरामदूत आंजनेय साई रामदूत आंजनेय साई रामदूत आंजनेय शरणं शरणं आंजनेय शरणं शरणं आंजनेय शरणं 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 आंजनेय शरणं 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 आंजनेय शरणं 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 आंजनेय सब
कुछ साई तुम हो मेरे, सब कुछ साई दीजो हमको शरण तुम्हारी, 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 दीजो हमको शरण तुम्हारी। हरि तेरे चरणों में कोटि प्रणाम, हरि तेरे चरणों में कोटि प्रणाम। शरण में ले लो साई प्रभु, शरण में ले लो साई प्रभु, शरण में ले लो साई प्रभु, शरण में ले लो साई प्रभु। सुंदर रूपा सज्जन वंदित आंजनेय नमोस्तुते, सुंदर रूपा सज्जन वंदित आंजनेय नमोस्तुते, अंजनी पुत्र परम पवित्र आंजनेय नमोस्तुते, अंजनी पुत्र परम पवित्र आंजनेय नमोस्तुते, मंगल रूप मोक्ष प्रदात आंजनेय नमोस्तुते, मंगल रूप मोक्ष प्रदात आंजनेय नमोस्तुते, केसरी नंदन कलिमल पंजन आंजनेय नमोस्तुते, केसरी नंदन कलिमल पंजन आंजनेय नमोस्तुते, सर्वदार साधु जनार्दन आंजनेय नमोस्तुते, सर्वदार साधु जनार्दन आंजनेय नमोस्तुते, राघवदूता सुग्रीव मित्र आंजनेय नमोस्तुते, राघवदूता सुग्रीव मित्र आंजनेय नमोस्तुते, जय आंजनेय नमोस्तुते, जय आंजनेय नमोस्तुते, जय आंजनेय नमोस्तुते। పళని మురుగా వడివేళ పాపనాశ వడివేళ, పళని మురుగా వడివేళ పాపనాశ వడివేళ, వల్లినాథ వడివేళ శక్తి బాల వడివేళ, వల్లినాథ వడివేళ శక్తి బాల వడివేళ, పళని మురుగా వడివేళ పావనాశ వడివేళ, సుబ్రహ్మణ్య వడివేళ కార్తికేయ వడివేళ, సుబ్రహ్మణ్య వడివేళ కార్తికేయ వడివేళ, మయూరవాహన ఓం సదానన షణ్ముగనాథ వడివేళ, మయూరవాహన ఓం సదానన షణ్ముగనాథ వడివేళ, హర హరో హర వేల్మురుగ, హర హరో హర స్వామినాథ, పళని మురుగా వడివేళ పావనాశ వడివేళ, వల్లినాథ వడివేళ శక్తి బాల వడివేళ, పళని మురుగా వడివేళ పాపనాశ వడివేళ, సుబ్రహ్మణ్య వడివేళ కార్తికేయ వడివేళ,
മയൂരവാഹന ഓം ഷടാനന ഷൺമുഖനാഥ വടിവേല ഹര ഹരോ ഹര വേൽമുരുക ഹര ഹരോ ഹര സ്വാമിനാഥ ഹര ഹരോ ഹര വേൽമുരുക ഹര ഹരോ ഹര സ്വാമിനാഥ പഴനി മുരുക വടിവേല പാപനാശ വടിവേല. वीणावादिनी सरस्वती मा, वीणावादिनी सरस्वती मा, जग जय जगदम्बे जननी मा, जय जगदम्बे जननी मा, वीणावादिनी सरस्वती मा. अम्बे भवानी साई माँ, अम्बे भवानी साई माँ, सत्य साई माँ, सत्य साई माँ, जय जगदीश्वरी रक्षय माँ, जय जगदीश्वरी रक्षय माँ. वीणावादिनी सरस्वती माँ, वीणावादिनी सरस्वती माँ, जय जगदम्बे जननी माँ, वीणावादिनी सरस्वती माँ. अम्बे भवानी साई माँ, अम्बे भवानी साई माँ, सत्य साई माँ, जय जगदीश्वरी रक्षय माँ, जय जगदीश्वरी रक्षय माँ. वीणावादिनी सरस्वती माँ. ವಚನದಲ್ಲಿ ನಾಮ ಮೃತ ತುಂಬಿ, ವಚನದಲ್ಲಿ ನಾಮ ಮೃತ ತುಂಬಿ, ನಯನದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಮೂರ್ತಿ ತುಂಬಿ, ನಯನದಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಮೂರ್ತಿ ತುಂಬಿ, ವಚನದಲ್ಲಿ ನಾಮಾಮೃತ ತುಂಬಿ, ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ನೆನಪು ತುಂಬಿ, ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ನೆನಪು ತುಂಬಿ, ಕಿವಿಯಲ್ಲಿ ನಿಮ್ಮ ಕೀರ್ತಿ ತುಂಬಿ, ವಚನದಲ್ಲಿ ನಾಮಾಮೃತ ತುಂಬಿ. ಕುಂಡಲ ಸಂಗಮದಿ ನಿಮ್ಮ ಚರಣ ಕಮಲದಳು ನಾನೇ ತುಂಬಿ, ವಚನದಲ್ಲಿ ನಾಮಾಮೃತ ತುಂಬಿ, ವಚನದಲ್ಲಿ ನಾಮಾಮೃತ ತುಂಬಿ. ಜಗತ್ಪಾಲನಾ ಜಗನ್ಮೋಹನಾ, ಜಗತ್ಪಾಲನಾ ಜಗನ್ಮೋಹನಾ, ಸುಂದರ ಸಾಯಿ ಗೋಪಾಲನಾ, ಸುಂದರ ಸಾಯಿ ಗೋಪಾಲನಾ, ಮುನಿಜನ ಸೇವಿತ ಮಧುಸೂದನಾ, ಮುನಿಜನ ಸೇವಿತ ಮಧುಸೂದನಾ, ಜಗತ್ಪಾಲನಾ ಜಗನ್ಮೋಹನಾ. ಕೇಶವ ಗೋವಿಂದ ಜನಾರ್ದನ, ಕೇಶವ ಗೋವಿಂದ ಜನಾರ್ದನ, ಶ್ರೀಧರ ಮಾಧವ దామోదర, శ్రీధర మాధవ దామోదర, అచ్యుతానంత నారాయణ, అచ్యుతానంత నారాయణ, శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ, శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ,
శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ జగత్పాలనా జగన్మోహనా జగత్పాలనా జగన్మోహనా సుందర సాయి గోపాలనా మునిజన సేవిత మధుసూదనా జగత్పాలనా జగన్మోహనా శ్రీధరా గోవింద జనార్దనా శ్రీ కేశవ గోవింద జనార్దనా శ్రీధరా మాధవ దామోదరా అచ్యుతానంద నారాయణ అచ్యుతానంద నారాయణ శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ శ్రీ సాయి కృష్ణ నారాయణ జగత్పాలనా జగన్మోహనా हरिनाम गाते चलो साई नाम गाते चलो हरि नाम गाते चलो साई नाम गाते चलो माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो हरि नाम गाते चलो साई नाम गाते चलो गोविंद विठला गोपाल विठला गोविंद विठला गोपाल विठला जयपति विठला जय साई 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 विठला माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो हरि नाम गाते चलो साई नाम गाते चलो माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो हरि नाम गाते चलो साई नाम गाते चलो गोविंद विठला गोपाल विठला जयपति विठला जय साई विठला जयपति विठला जय साई विठला जयपति विठला जय साई विठला माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो माधव गोविंद गोविंद माधव नाम गाते चलो हरि नाम गाते चलो साई नाम गाते चलो श्री लक्ष्मी रमण नारायण ओ
नारायण रामकृष्ण गोविंद नारायण रामकृष्ण गोविंद नारायण नारायण हरि नारायण नारायण हरि नारायण रामकृष्ण गोविंद नारायण रामकृष्ण गोविंद नारायण श्री लक्ष्मी रमण नारायण श्री लक्ष्मी रमण नारायण ओम अनंत नारायण ओम अनंत नारायण ओम अनंत नारायण ओम अनंत नारायण हरि ओम अनंत नारायण हरि ओम अनंत नारायण कृष्ण गोविंद नारायण हरि हरि नारायण नारायण लक्ष्मी रमण नारायण श्री लक्ष्मी रमण नारायण ओम अनंत नारायण ओम अनंत नारायण ओम अनंत हर गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा हर गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा मृत्युंजय महादेव महेश्वर मंगल शुभ चरणा जय मृत्युंजय महादेव महेश्वर मंगल शुभ चरणा नंदी वाहना नागभूषणा नंदी वाहना नागभूषणा निरुपम गुण सदना साई निरुपम गुण सदना नडन मनोहर नीलकंठ साई नडन मनोहर नीलकंठ साई नीरजदल नयना साई नीरजदल नयना हर गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा जय मृत्युंजय महादेव महेश्वर मंगल शुभ चरणा नंदी वाहना नागभूषणा निरुपम गुण सदना साई निरुपम गुण सदना नडन मनोहर नीलकंठ साई नडन मनोहर नीलकंठ साई नीरजदल नयना साई नीरजदल नयना हर गंग जटाधर गौरी शंकर गिरिजामन रमणा हर हर तुमको अपदात्यों हर हर तुमको करुणा सिंधु
శివ శంకర లోకపతే శివ శివ శంకర లోకపతే పరిపాలయ మాం పతిపురీశ్వర పరిపాలయ మాం పతిపురీశ్వర సాయి శివా కైలాసపతి సాయి శివా కైలాసపతి హర హర శంభో అగుడా సింహో శివ శివ శంకర లోకపతే పరిపాలయ మాం పతిపురీశ్వర పరిపాలయ మాం పతిపురీశ్వర సాయి శివా కైలాసపతే సాయి శివా కైలాసపతే హర హర శంభో గరుడా సింహో కనుకనే బీద ప్రజలను కాపాడేటువంటి యొక్క సేవనే నిజమైన సేవ. It is really a true service if it is rendered to poor and forlorn. ఆనందం ఇవ్వనటువంటి యొక్క వైద్యం ప్రయోజనం ఏమిటి? And if we cannot make people happy, what for is medicine? ఆనందము ఆరోగ్యము ఇవ్వనటువంటి వైద్యం ప్రయోజనం ఏమిటి? In fact, medicine cannot confer you happiness and bliss, what for? గొప్ప గొప్ప విద్యావంతులు అయిపోయినప్పటికీ You may be highly educated, బీదల యొక్క స్థితికి ఏమాత్రము పట్టించుకోవటం లేదు. yet you are not bothered with the poor people. కనుకనే ఈనాడు ఈ ఆసుపత్రి సర్వం కూడా బీదల కోసమని చేస్తున్నాం. Therefore this hospital is meant for all poor people. బీదల పిల్లలను సంతోషపెట్టినప్పుడే నాకు సంతోషం. Bhagavan will be extremely happy if the poor people are నా served here. జీవితమంతా కూడా బీదల కోసం దారపోస్తున్నాను. In fact, Bhagavan has dedicated his entire life for the poor and forlorn. ఈ బీదలకంతా శాశ్వతమైన యొక్క ఆనందాన్ని అందించాలి. And the poor people must be given a permanent cure and relief. గుండె ఉంటేనే దానికి తగినటువంటి ధైర్యం వస్తుంది. If you got a good heart, you will be courageous enough. ఆరోగ్యం చెడిపోయిన తర్వాత ఏమి ఉండి ప్రయోజనం లేదు. If you are not healthy, life is useless. ఎంత ధనవంతునికైనా ఎంత గుణవంతునికైనా హార్ట్ లేకపోతే ప్రయోజనం లేదు. You may be a rich man, you may be virtuous. If the heart is defective, it is useless. ఏ విధమైనటువంటి యొక్క ఇబ్బందులు లేకుండా వారిని సుఖంగా ఇంటికి చేర్చడమే మా యొక్క లక్ష్యం. It is the aim to send you home safe and secure, healthy. ఇది శాశ్వతంగా జరిగేటువంటి యొక్క సంస్థ. And this is a permanent one. నేడు రేపు అని భావిస్తారు కొంతమంది. Some may consider as the one of కాదు కాదు. No. సాయి వేసినటువంటి యొక్క సంస్థ శాశ్వతమైనటువంటిది. Institution started by Sai will remain eternal, permanent. సాయి చేసినటువంటి ఒక పనుల లోపల 1000 ఒక భాగమైన ఏ శ్రీమంతుడైనా చేస్తున్నాడా? Out of all that Sai has been doing till this day, do you find any rich man doing 1,000th of what Sai is doing? We need money. ఈ వైద్య రంగం కూడాను మనీలో ప్రవేశించింది. And this money has stepped into the field ప్రేమ of health. స్వరూపులారా, ఈ డాక్టర్స్ ఎంతమంది ఉన్నప్పటికీ వాళ్ళ మనసును మార్చుకొని సదా హృదయులైపోయి సత్సేవలు చేస్తూ రావాలి. Doctors should have a compassionate heart. కేవలం ప్రేమ చేతనే సేవ చేయండి. With all love, serve the community. బీదలకు ముఖ్యంగా సేవ చేయాలి. Serve the poor. ఆ బీదల సేవనే మిమ్మల్ని సంరక్షించేది. And in fact, service to the poor people will protect you in the long run. రామసేవ అని కాదు, బీదల సేవనే రామసేవ. And then serving the poor people is service to Rama. Sacrifice your life in service నాకు to the వేరే poor. ఆశనే లేదు. Nothing whatsoever. నాకు ఈ బీదల సేవనే ప్రధానమైన లక్ష్యము. Bhagavan considers service to poor people ఏమైనా as the most సరే important aim. ప్రాణాన్నైనా వారికి అర్పితం చేసి వాళ్ళని కాపాడటానికి ప్రయత్నం చేస్తాం. Bhagavan is ready to sacrifice his life also for the benefit ఈ of the లక్ష్యం poor. లోపల 1000 ఒక భాగాన్ని మీరు పెంచుకోండి.
At least do 1,000 of what has been done. నతపాంసి నతీత్తానాం నశాస్త్రాన జపానహి సంసార సాగరోత్తారే సజ్జనం సేవనం వినా. No pilgrimage, no richness, no affluence, no association will protect you. It is only service to the poor people that confers. నీ బీద సేవ అంటే మీ జీవితాన్ని అంకితం గావించాలి. Therefore dedicate your life for service to humanity. అదృష్టవశాత్తు ఎంతనో చదువులు చదివారు. You have educated. గొప్ప గొప్ప డాక్టర్స్ అంతా అయినారు. And you are big doctors today. కానీ ఈ డాక్టర్స్ యొక్క గుణం ఏమిటి? But what is your quality? త్యాగమే వాళ్ళ క్షేమం. And in fact, the tyaga, the sacrifice, will త్యాగం లేని డాక్టరు ఉండి ప్రయోజనం లేదు. A doctor without sacrifice is useless. కనుకనే వాడు త్యాగానికి పూనుకోవాలి. He should be ready to sacrifice. త్యాగమే మన జీవితం యొక్క క్షేమమని యోచించాలి. And it is the sacrifice that ensures peace. కనుక బీదలను చూస్తే ఎంతో ఆప్యాయంగా వాళ్ళని దగ్గర చేర్చాలి. Talk to poor people with all kindness and consideration, concern. అది ఏ నిజమైనటువంటి యొక్క దయా ప్రేమను. That is the love of compassion. కనుక ఆ ప్రేమను మీరు పెంచుకొని సేవను చేసి ధన్యులు కావాలి. Redeem your lives. ఎంతమందో జీవితంలో ఈ ధనము లేకుండా ప్రాణాన్ని కోల్పోతున్నారు. In fact, there are many people who lose their lives because they are not cared. ధనంతో కాదు ప్రాణము, ప్రేమతో ప్రాణము. The life would continue sustained because of love, not because of money. కనుక మీరు ప్రేమను పెంచుకోండి. Develop love. త్యాగాన్ని పెంచుకోండి. Be ready to sacrifice. ఎంత త్యాగాన్ని మీరు పెంచుకుంటే అంత లోకం క్షేమంగా అభివృద్ధి అవుతుంది. The more you sacrifice, the more happy the world would be. కనుక ఈ పరోపకారం అనేటువంటి దాంట్లో మీరు జీవితాన్ని అంకితం చేయాలి. Dedicate your life in service to the humanity. పరోపకార పుణ్యాయ పాపాయ పరపీడనం. If you serve others, it's a merit. If you harm others, it's a sin. కనుక పరోపకార దీక్షను మీరు ప్రారంభించాలి. Commence your day with service for the poor. బీద ఒక్క మనిషి ఆనందిస్తే మీకు ఎంతో ఆనందం అవుతుంది. If one poor man ఓం తత్త శ్రీనారాయణతు పురుషోత్తము గురుతు సిద్ధ బుద్ధతు స్కంద వినాయక కవిదా పావకతు బ్రహ్మణస్తు యహోవశక్తితు యశోపిదా ప్రభుతు రుద్ర విష్ణుతు రామకృష్ణతు రహీమతావోతు వాసుదేవో విశ్వరూపతు చిదానందహరితు అద్వదీయతు అకాల నిర్భయ ఆత్మలింగ శివతు పరమాత్మలింగ శివతు అసతో మాం సద్గమయ తమసో మాం జ్యోతిర్గమయ మృత్యోర్మాం అమృతం గమయ. ఓం శాంతి శాంతి శాంతి. ఓం జై జగదీశ హరే స్వామి సత్య సాయి హరే భక్తజనా సంరక్షక పతి మహేశ్వర. ఓం జై జగదీశ హరే శశివదన శ్రీకర సర్వత్రాణపదే స్వామి సర్వత్రాణపదే ఆశ్రిత కల్పలతికా ఆపద్బాంధవ. ఓం జై జగదీశ హరే మాతపితా గురుదేవము మయ్యందయు నీవే స్వామి అయ్యందయు నీవే. నాద బ్రహ్మ జగన్నాథ నాగేంద్ర శయన. ఓం జయ జగదీశ హరే ఓంకార రూప ఓజస్వి ఓం సాయి మహాదేవ సత్య సాయి మహాదేవ. మంగళారతి అందుకో
मंदर गिरिधारी ओम जय जगदीश हरे नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण नारायण ओम नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण नारायण ओम नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण नारायण ओम नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम सत्य नारायण नारायण ओम जय सद्गुरुदेवा ओम शांति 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 समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु ओम शांति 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 जय बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी की जय परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थ इष्टार्थ मोक्षप्रदानं बाबा विभूतिं इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थमिष्टार्थमोक्षप्रदानं बाबा विभूतिं इदमाश्रयामि परमं पवित्रं बाबा विभूतिं परमं विचित्रं लीला विभूतिं परमार्थमिष्टार्थमोक्षप्रदानं बाबा विभूतिं इदमाश्रयामि बाबा विभूतिं इदमाश्रयामि साई विभूतिं इदमाश्रयामि जय श्री राम साई राम साई राम साई राम गुड आरती साई राम एवरीवन साई राम साई राम साई राम नाइस मामा मामी